दिवाली आवेला बा भैया, सावधान हो जाइए लोग। ना तो जितना जे हर गांव में दू चार गंजेरिया गंजेरिया भंगेरिया बाड़न स आ जुएरिया, तो ओकनी के अब जुआ जहाँ तहाँ स्टार्ट हो गइल बा। तो ओकनी के जब हार जिहन स पैसा ना कोनो उपाय चले नु, तो तोहरा लोग के दुआरी पर से बाल्टी कुदारी मोटर आई छोट मोट जितना सामान बानू सब उठा उठा बेच बेच के जुआ खेले लगी अच्छा। सब। ये से भैया दिवाली भर एकदम ठीक है। माने सचेत रहिए लोग, अपन अपन सामान घर के भीतर लुका के रखिए लोग। आ न तो जुआ ऐसा चीज है नु कि कोनो कर्म करे पर मजबूर करा देवेला बुझाए। ऐसे तनी सा दिवाली भर सचेत रहिए लोग जब तक ले जुआ चलता। आ न तो छठे हेड़ियावा जितना बारन सौ बेकहल उ तोहरा लोग के सामान सब मोटर सोटर सब गायब हो के रख दिया।